सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रुनेई और सिंगापुर की यात्रा पर जयतन। मुख्यमंत्री नीतीश कुमार औरंगाबाद, डेहरी, सासाराम में कैलन कैकन योजना के शिलान्यास। संघ अब स्वीकारल कि जातीय जनगणना समाज लेल है जरूरी। हरियाणा में कांग्रेस आपके साथे कर सका है गठबंधन। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के साथे उत्तर प्रदेश के दोनों डिप्टी सीएम आज भाजपा के सदस्यता अभियान के करतन शुरुआत। लखनऊ में शिक्षक अभ्यर्थी लगौलन मुख्यमंत्री योगी और उप मुख्यमंत्री केशव के विरुद्ध में नारा। बलात्कार के दोषी के 21 दिन में सजा देवे वाला कानून आज बंगाल विधानसभा पास कर सका है। महाराष्ट्र में गाड़ी के वीआईपी नंबर 001 लेवेला अब 6 लाख रुपया देवे पड़ सका है। दिल्ली के आप विधायक अमानुल्लाह के कैल गेल गिरफ्तार। औरंगाबाद जिला के अंबा में एगो कंटेनर से 1 करोड़ रुपया के दारू पुलिस कैलक बरामद। बाड़मेर में गिरल मिग 29, पायलट के जान बचल। बहराइच में भेड़िया के आतंक है जारी, अबले 10 आदमी के मौत हो चुकल है। अंतरिक्ष में सुनीता विलियम्स आउ बिलोर के सुनाई दे रहल है अजीबो गरीब आवाज, मिशन कंट्रोल के देलन ई बात के जानकारी। इजराइल के प्रधानमंत्री नेतन्याहू कहलन कि गाजा में इजराइल के मौजूदगी है जरूरी। क्राउन प्रिंस आईआईटी दिल्ली में अबू धाबी परिसर के कैलन उद्घाटन। दक्षिण अफ्रीका में 10 लाख हनुमान चालीसा बांटत संगठन। गया एयरपोर्ट पर स्वचालित वाहन पार्किंग प्रणाली सेवा शुरू कर देवल गेल। गया जी में मंत्री प्रेम कुमार के देख रेख में भाजपा सदस्यता अभियान के होयल शुरुआत। पेरिस पैरा ओलंपिक में 79 पदक के साथ चीन नंबर 1 पर है, तब भारत 9 पदक के साथ नंबर 22 पर है। दोसर का पारी में पाकिस्तान के 1 रन पर समेट के बांग्लादेश जीत के तरफ बढ़ रहा है। पहल का टेस्ट पहले ही बांग्लादेश जीत के 1-0 से आगे है। भारत के नितेश बैडमिंटन में जीतलन पारा ओलंपिक में स्वर्ण पदक। अमेरिकी ओपन टेनिस में गत महिला विजेता काको गॉफर हार के हो गलन है बाहरे। चली चली, अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।